पूजा पाठ नवरात हई छपरा के लइका करे पूजा पाठ नवरात हई छपरा के लइका करे पूजा पाठ नवरात हई शिवानी के लइका माई के भक्ति में पागल बा एही सेवा में दिन रात लागल बा भक्ति में होखे न कमी हो एही से ई दिन रात जागल बा एही से ई दिन रात जागल बा माई के भक्ति में पागल बा एही से ई दिन रात लागल बा भक्ति में होखे न कमी हो एही से ई दिन रात जागल बा राखबी सवा सैन पे भर दी है झोली में पैसा करे पूजा पाठ नवरात हई गोपालगंज के लइका करे पूजा पाठ नवरात हई शिवानी के लइका करे पूजा पाठ नवरात हई शिवानी के लइका सोनू साजन गावेले कुंदन तिवारी बजावेले चंदन दीपुन के सके साथ निखिल दियरी जलावेले निखिल दियरी जलावेले सोनू साजन देख गावेले कुंदन तिवारी बजावेले चंदन दीपुन के सके साथ निखिल दियरी जलावेले सोनू तिवारी माई के चुनरी चढ़ावेले नयका करे पूजा पाठ नवरात हई गोपालगंज के लइका करे पूजा पाठ नवरात हई शिवानी के लइका। रिकॉर्डिंग स्टूडियो पटना।